ᱢᱤᱫᱴᱮᱡ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱠᱩᱲᱤ ᱡᱟᱦᱟᱸ ᱫᱤᱠᱩ ᱴᱷᱮᱡ ᱠᱳᱨᱴ ᱢᱮᱨᱮᱡᱽ ᱞᱮᱜᱼᱟᱭ, शादी के बाद प्रेमी ने प्रेमिका अपने साथ रखने से किया इनकार। बोरिया बिस्तर लेकर मुखिया अर्चना हेम्ब्रम पहुंची प्रेमी के घर। हजारीबाग जिले के चौपारण प्रखंड के चौरदाहा पंचायत के मुखिया अर्चना हेम्ब्रम अपने प्रेमी संग रहने के लिए उसके घर के सामने पिछले 2 दिनों से धरना पर बैठी है। मुखिया ने कहा कि प्रेमी के घर वाले जब तक उसे नहीं अपनाएंगे, तब तक वह धरना पर बैठे रहेगी। इस मामले को सलटाने के लिए चौपारण पुलिस प्रेमी के घर चौरदाहा बनियाटांड़ पहुंची। मुखिया ने अपनी व्यथा चौपारण थाना प्रभारी शंभुनंदन ईश्वर को बताया। इसके बाद भी बात नहीं बनने पर चौपारण पुलिस लौट आई। क्या है मामला? मुखिया अर्चना हेम्ब्रम ने बताया कि 22 दिसंबर 2022 को प्रेमी रवि रंजन कुमार से कोर्ट मैरिज किया। प्रेमी मुखिया की पंचायत के ही चौरदाहा बनियाटांड़ का रहने वाला है। चुनाव के दौरान दोनों करीब आए थे और बाद में कोर्ट मैरिज कर लिया। मुखिया ने बताया कि करीब 1.5 साल गुजरने के बाद अब रवि रंजन अपने साथ रखने से इनकार कर रहा है। ᱟᱡ ᱮ ᱦᱩᱫᱤᱥ ᱞᱮᱜᱼᱟ ᱡᱮ ᱠᱳᱨᱴ ᱢᱮᱨᱮᱡᱽ ᱞᱮᱠᱷᱟᱱ ᱠᱟᱹᱱᱩᱱᱤ ᱨᱩᱯ ᱛᱮ ᱤᱧ ᱩᱱᱤ ᱚᱲᱟᱜ ᱨᱮ ᱥᱩᱠ ᱥᱟᱱᱛᱤ ᱛᱤᱧ ᱛᱟᱦᱮᱱᱟ ᱡᱟᱭᱡᱩᱜᱽ ᱞᱟᱹᱜᱤᱫ, ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱫᱤᱠᱩ ᱠᱚᱣᱟᱜ ᱞᱚᱵᱷᱤ ᱢᱚᱱᱮ, ᱩᱱᱠᱩ ᱛᱤᱥ ᱨᱮᱦᱚᱸ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱠᱩᱲᱤ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ ᱛᱤᱥ ᱨᱮᱦᱚᱸ ᱵᱟᱝᱠᱚ ᱟᱯᱱᱟᱨ ᱠᱚᱣᱟ᱾ ᱪᱮᱫᱟᱜ ᱡᱮ ᱱᱤᱛᱚᱜ ᱩᱱᱤ ᱠᱩᱲᱤ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ ᱦᱟᱞᱮ ᱰᱟᱞᱮ ᱠᱟᱱᱟᱭ, ᱟᱨ ᱡᱟᱦᱟᱸ ᱦᱟᱞᱮ ᱰᱟᱞᱮ ᱚᱵᱚᱥᱛᱷᱟ ᱨᱮ ᱢᱮᱱᱟᱭᱟ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱫᱚ ᱩᱱᱤ ᱵᱚᱨᱤᱭᱟ ᱵᱤᱥᱛᱟᱨ ᱪᱟᱞᱟᱣ ᱠᱟᱛᱮ ᱟᱠᱚ ᱡᱟᱶᱟᱭ ᱚᱲᱟᱜ ᱨᱮ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱡᱟᱶᱟᱭ ᱞᱮᱱᱟᱭ, ᱚᱱᱟ ᱡᱟᱶᱟᱭ ᱚᱲᱟᱜ ᱟᱲᱮ ᱨᱮ ᱩᱱᱤ ᱫᱷᱟᱨᱱᱟ ᱨᱮ ᱫᱩᱲᱩᱵ ᱟᱠᱟᱱᱟᱭ᱾ नमस्ते, मैं अर्चना हेम्ब्रम, ग्राम कविलास, थाना पोस्ट चौपारण, जिला हजारीबाग, पंचायत चोरदाहा की मुखिया हूँ। और मैं सबों को यह बताना चाहती हूँ कि 2022 दिसंबर दिनांक 22 को मैंने रवि रंजन कुमार, पिता राजकुमार यादव, ग्राम सिलोदर, पोस्ट चौपारण, थाना चौपारण, जिला हजारीबाग से कोर्ट मैरिज की थी। और कोर्ट मैरिज करने के बाद मैंने और रवि रंजन ने अपने फैमिली को बता दिया था, हम दोनों ने। और लड़के के परिवार वालों के द्वारा मुझे कहा गया कि रखेंगे। उसके बाद इसी तरह से बार बार कह के मुझे टाल मटोल करते करते लगभग अभी 1 साल 2 महीना होने वाला है और अभी तक मुझे साथ में नहीं रखे। शादी के बाद से ही मैं रेंट में चौपारण में रह रही हूँ और यहाँ का जो भी खर्च होता है, वो रेंट और खाना पीना, सारा चीज़ का वहन मैं खुद करती हूँ। लड़के के द्वारा मुझे कोई भी सहायता नहीं दी जाती है और लड़के के द्वारा हमेशा मारपीट किया जाता है, जिसके कारण मेरे कान का पर्दा तीन बार फट चुका है और अभी तक उसका इलाज चल रहा है। और एक बार लड़के के द्वारा मार्केट में, चौपारण मार्केट में रात 10 बजे बुलाकर मेरे साथ काफ़ी मारपीट किया गया, जिससे मेरे पूरे शरीर पे फोका हो गए थे और मुझे उसका भी इलाज कराना पड़ा। और उसके माता पिता और उसके पूरे परिवार के द्वारा मुझे हमेशा प्रताड़ित किया जाता है। उनके पिता राजकुमार यादव, उनकी माता कुंती देवी, उनकी बहन अनुराधा कुमारी, सोनी कुमारी, जीजा जी और राजन यादव और सुनील यादव के द्वारा मुझे हमेशा टॉर्चर किया जाता है कि तलाक दे दो और मुझे हमेशा नीची जाति की लड़की कह के, आदिवासी कह के हमेशा गाली गलौज भी किया जाता है। और मुझे रवि रंजन कुमार ने 2 सप्ताह पहले मुझे जान से मारने की धमकी दी थी। और जब भी मैं बोलती हूँ कि मुझे घर ले चलो, घर ले चलो, तो हमेशा किसी न किसी वजह से बहाना बनाते जाते हैं। और इसी वजह से मैं अभी तक यहाँ चौपारण में हूँ। मेरे साथ दिसंबर 2023 में लड़के ने मारपीट किया, जिसके कारण फिर से मेरे कान में चोट आने की वजह से कान का पर्दा फट गया और इलाज करना पड़ रहा है। और लड़के के पिता और माता के द्वारा मेरे घर में परिवार वालों को, सबों को बताकर उन्हें बार बार टॉर्चर किया गया कि लड़के के लिए काफ़ी रिश्ते आ रहे हैं, इसीलिए किसी भी तरीके से तुम लोग एक ग्राम सभा या मीटिंग करके, जो भी करके, किसी भी तरीके से तलाक दिलवाओ। इस तरह से मुझे मेंटली टॉर्चर किया जा रहा है। और जो भी काम मैं पंचायत में करती हूँ, उसमें उनके पिता राजकुमार यादव के द्वारा मुझे हमेशा तंग किया जाता है, परेशान किया जाता है, किसी भी काम को करने में हमेशा बाधा पहुंचाया जाता है। इसलिए मैं बहुत प्रकार के कामों को नहीं कर पाती हूँ। उनका कहना होता है कि मैं जो बोलूँगा वही काम करना होगा और मैं अपने इच्छा से कुछ भी काम नहीं कर सकती हूँ। इस तरह से मुझे काफ़ी मेंटली भी टॉर्चर किया गया है। मैंने प्रशासन से गुहार लगाई, मैंने कहा कि मुझे लड़के के घर में, मुझे ससुराल में रखा दीजिए, तो प्रशासन का कहना है कि ये प्रशासन का काम नहीं होता है किसी को घर में रखवाना। तो काफ़ी मैं परेशान हो चुकी हूँ और सबों के पास, थाना चौपारण, उसके बाद डीएसपी, एसपी, डीसी, सबके पास मैंने आवेदन दिया है, इसके बावजूद भी कोई कार्रवाई नहीं हो रही है। और इस वजह से मैं चाहती हूँ कि इस तरह से टॉर्चर ना करें। और उनकी माता कुंती देवी के द्वारा 16 फरवरी 2024 को हमारी चाची के साथ वो काफ़ी गाली गलौज की और जाति सूचक शब्दों का प्रयोग किया और काफ़ी धमकी देते हुए, मतलब नीच जात कहते हुए वे लोग कह रहे हैं कि अपनी बेटी को तुम लोग समझाओ, अपने पास रखो, हम लोग नहीं रखना चाहते हैं। और इसी तरह से कर करके मेरे साथ वो टॉर्चर करते हैं। और उनकी बुआ भी, सरिता देवी, वो भी मेरे साथ काफ़ी टॉर्चर कर, फ़ोन करके गाली गलौज इस तरह से की हैं। और लड़के को भी मेरे साथ इसी तरह से करते रहता है और साथ में नहीं रखते। और मैं आज 18 फरवरी 2024 को उसके घर जा रही हूँ और मेरे प्रशासन कोई मदद नहीं कर रही है। तो प्रशासन कहना है कि आप खुद जाइए, इस तरह से कहना है। तो मैं अब सबसे थक चुकी, इसलिए लास्टली मैं ये कदम उठा रही हूँ कि मैं खुद अकेले जा रही हूँ और मैं वहाँ पर रहना चाहती हूँ। इसीलिए अगर किसी प्रकार का कुछ भी होता है, मेरे साथ मारपीट या नुकसान या कुछ भी होता है, तो उसके जिम्मेवार लड़के के परिवार वाले, पूरे परिवार वाले और इसके प्रशासन भी थोड़ी जिम्मेवारी है। इतने ही कह के अपनी वाणी समाप्त करती हूँ। ᱧᱮᱞ ᱠᱮᱜᱼᱟ ᱵᱚᱱ ᱟᱨᱪᱚᱱᱟ ᱦᱮᱢᱵᱨᱚᱢ ᱟᱭᱟᱜ ᱡᱤᱣᱤ ᱨᱮᱭᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ, ᱚᱠᱟ ᱞᱮᱠᱟᱭ ᱨᱟᱜ ᱨᱚᱫᱚᱱᱮᱜᱼᱟᱭ ᱟᱨ ᱫᱟᱞ ᱠᱟᱛᱮ ᱞᱩᱛᱩᱨ ᱨᱮᱭᱟᱜ ᱯᱟᱨᱫᱷᱟ ᱦᱚᱸᱠᱚ ᱫᱟᱞ ᱚᱲᱮᱡ ᱟᱠᱟᱫ ᱛᱟᱭᱟ᱾ ᱱᱟ ᱡᱟᱱᱮ ᱩᱱᱤ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱚᱵᱚᱥᱛᱷᱟ ᱨᱮ ᱢᱮᱱᱟᱭᱟ, ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱱᱤᱛᱚᱜ ᱠᱳᱨᱴ ᱠᱟᱪᱟᱦᱨᱤ ᱨᱮᱭᱟᱜ ᱢᱟᱢᱞᱟ ᱠᱟᱱᱟ, ᱩᱱᱤ ᱠᱚ ᱟᱯᱱᱟᱨᱮ ᱠᱟᱱᱟ ᱥᱮ ᱵᱟᱠᱚ ᱟᱯᱱᱟᱨᱮ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱚᱱᱟ ᱠᱷᱟᱹᱛᱤᱨ ᱛᱮ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱥᱚᱢᱟᱡᱽ ᱨᱮ ᱱᱤᱛᱚᱜ ᱦᱟᱹᱵᱤᱡ ᱪᱮᱫ ᱦᱚᱸ ᱮᱠᱥᱚᱱ ᱩᱱᱤ ᱯᱨᱚᱛᱤ ᱵᱟᱝ ᱠᱚ ᱦᱟᱛᱟᱣᱮᱜᱼᱟ᱾ ᱡᱮᱢᱚᱱ ᱟᱡ ᱠᱷᱩᱥᱤ ᱛᱮ ᱢᱤᱫᱴᱮᱡ ᱢᱩᱠᱷᱤᱭᱟᱹ ᱯᱨᱚᱛᱤᱱᱤᱫᱷᱤ ᱛᱟᱦᱮᱸ ᱠᱟᱛᱮ ᱟᱡ ᱠᱩᱥᱤ ᱛᱮ ᱩᱱᱤ ᱫᱤᱠᱩ ᱠᱚᱲᱟ ᱨᱮ ᱞᱚᱵᱷᱟᱣ ᱮᱱᱟᱭ ᱟᱨ ᱞᱚᱵᱷᱟᱣ ᱠᱟᱛᱮ ᱩᱱᱤ ᱠᱳᱨᱴ ᱢᱮᱨᱮᱡᱽ ᱠᱮᱜᱼᱟᱭ᱾ ᱡᱩᱫᱤ ᱠᱳᱨᱴ ᱢᱮᱨᱮᱡᱽ ᱠᱮᱜᱼᱟᱭ, ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱥᱟᱢᱟᱡᱤᱠ ᱵᱤᱫᱷᱤ ᱵᱮᱵᱚᱥᱛᱷᱟ, ᱥᱚᱢᱟᱡᱽ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱪᱮᱫ ᱦᱚᱸ ᱵᱟᱠᱚ ᱪᱤᱠᱟᱹ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ᱾ ᱚᱱᱟ ᱟᱛᱳ ᱨᱮᱱ ᱢᱟᱹᱡᱷᱤ, ᱯᱟᱨᱟᱱᱤᱠ, ᱱᱟᱭᱠᱮ, ᱵᱷᱚᱫᱨᱚᱢ ᱥᱮ ᱟᱛᱳ ᱢᱚᱬᱮ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱪᱮᱫ ᱦᱚᱸ ᱨᱚᱲ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱡᱟᱭᱜᱟ ᱵᱟᱹᱱᱩᱜ ᱛᱟᱠᱚᱣᱟ᱾ ᱱᱤᱛᱚᱜ ᱩᱱᱠᱩ ᱠᱚ ᱢᱮᱱᱫᱟ, "ᱫᱩ, ᱟᱢ ᱫᱚᱢ ᱪᱟᱞᱟᱣ ᱟᱠᱟᱱᱟ ᱠᱳᱨᱴ ᱠᱟᱪᱟᱦᱟᱨᱤ ᱨᱮ, ᱛᱚᱵᱮ ᱠᱳᱨᱴ ᱠᱟᱪᱟᱦᱟᱨᱤ ᱥᱮ ᱠᱳᱨᱴ ᱢᱮᱨᱮᱡᱽ ᱟᱠᱟᱫ ᱟᱢ, ᱩᱱᱤ ᱜᱮ ᱱᱤᱛᱚᱜ ᱫᱚ ᱟᱢ ᱫᱚ ᱱᱮᱭᱟᱭᱮ ᱮᱢᱟᱢᱟᱭ᱾" ᱱᱤᱛᱚᱜ ᱩᱱᱤ ᱚᱨᱪᱚᱱᱟ ᱦᱮᱢᱵᱨᱚᱢᱟᱜ ᱚᱱᱠᱟ ᱚᱵᱚᱥᱛᱷᱟ ᱦᱩᱭ ᱟᱠᱟᱱ ᱛᱟᱭᱟ, ᱥᱮ ᱟᱯᱟ ᱵᱟᱨᱮ ᱨᱮᱭᱟᱜ ᱚᱠᱟ ᱢᱚᱱᱮᱛᱮ ᱡᱟᱱᱟᱢ ᱚᱲᱟᱜ ᱮ ᱥᱮᱴᱮᱨᱚᱜᱼᱟᱭ, ᱚᱠᱟ ᱢᱚᱱᱮᱛᱮ ᱡᱟᱱᱟᱢ ᱟᱭᱳ ᱵᱟᱵᱟ ᱴᱷᱮᱱᱮ ᱨᱟᱜ ᱨᱚᱫᱚᱱᱟᱭ᱾ ᱚᱱᱟ ᱠᱷᱟᱹᱛᱤᱨ ᱛᱮ ᱱᱤᱛᱚᱜ ᱡᱟᱦᱟᱸ ᱯᱩᱞᱤᱥ ᱯᱨᱚᱥᱟᱥᱚᱱ ᱥᱮ ᱡᱟᱦᱟᱸ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱢᱚᱱᱛᱨᱤ, ᱢᱩᱠᱷᱭᱚᱢᱚᱱᱛᱨᱤ ᱮᱢᱟᱱ ᱠᱚ ᱴᱷᱮᱱ ᱜᱩᱦᱟᱨᱮ ᱞᱟᱜᱟᱣ ᱟᱠᱟᱫᱼᱟᱭ ᱡᱮ ᱟᱡ ᱱᱮᱭᱟᱭᱮ ᱧᱟᱢ ᱢᱟᱭ᱾ ᱢᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱱᱚᱝᱠᱟᱱ ᱱᱩᱭ ᱚᱨᱪᱚᱱᱟ ᱢᱟᱹᱭᱡᱩ ᱞᱮᱠᱟ ᱫᱚ ᱛᱤᱥ ᱨᱮᱦᱚᱸ ᱥᱟᱱᱛᱟᱲ ᱠᱩᱲᱤ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ ᱡᱟᱦᱟᱸ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱜᱮ ᱢᱮᱱᱟᱜ ᱯᱮᱭᱟ, ᱟᱞᱚᱯᱮ ᱠᱟᱹᱢᱤ ᱛᱟᱵᱚᱣᱟ᱾ ᱟᱯᱮ ᱠᱚᱣᱟᱜ ᱡᱟᱭᱡᱩᱜᱽ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱡᱤᱭᱚᱱ ᱛᱟᱯᱮ ᱫᱚ ᱱᱟᱨᱟᱠ ᱨᱮᱯᱮ ᱰᱷᱮᱠᱟ ᱥᱟᱦᱟᱭᱮᱜᱼᱟ᱾ ᱢᱟ ᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱱᱤᱝᱠᱟ ᱚᱨᱪᱚᱱᱟ ᱦᱮᱢᱵᱨᱚᱢ ᱞᱮᱠᱟ ᱫᱚ ᱛᱤᱥ ᱨᱮᱦᱚᱸ ᱟᱞᱚᱯᱮ ᱠᱟᱹᱢᱤ ᱛᱟᱵᱚᱣᱟ᱾ ᱢᱟ ᱮᱱᱠᱷᱟᱱ ᱟᱨᱥᱤ ᱟᱦᱞᱟ ᱭᱩᱴᱩᱵᱽ ᱪᱮᱱᱮᱞ ᱯᱟᱦᱴᱟ ᱥᱮᱫ ᱠᱷᱚᱱ ᱥᱟᱱᱟᱢ ᱧᱮᱧᱮᱞᱤᱭᱟᱹ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱠᱚᱯᱮ ᱥᱟᱵᱥᱠᱨᱟᱭᱤᱵ ᱠᱟᱜ, ᱩᱱᱠᱩ ᱫᱚ ᱟᱹᱰᱤ ᱟᱹᱰᱤ ᱥᱟᱨᱦᱟᱣ, ᱢᱟᱱᱚᱛ ᱥᱟᱞᱟᱜ ᱤᱧ ᱡᱚᱦᱟᱨ ᱯᱮ ᱤᱧ ᱪᱟᱞ ᱟᱯᱮᱭᱟ᱾ ᱟᱨ ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱠᱚ ᱱᱚᱣᱟ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱡᱟᱹᱥᱛᱤ ᱠᱷᱚᱱ ᱡᱟᱹᱥᱛᱤ ᱩᱱᱠᱩ ᱠᱚᱯᱮ ᱥᱮᱭᱟᱨ ᱟᱠᱚᱣᱟ, ᱡᱟᱦᱟᱸᱭ ᱫᱚ ᱰᱟᱺᱜᱩᱣᱟᱹ ᱠᱩᱲᱤ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ ᱥᱮ ᱡᱟᱦᱟᱸ ᱛᱤᱱᱟᱹᱜ ᱜᱮ ᱟᱭᱳ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱢᱮᱱᱟᱜ ᱠᱚᱣᱟ, ᱡᱟᱶᱟᱭ ᱤᱠᱟᱹ ᱠᱟᱛᱮ ᱦᱚᱸ ᱫᱤᱠᱩ ᱠᱚᱨᱮ ᱠᱚ ᱡᱟᱶᱟᱭᱚᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱡᱮᱢᱚᱱ ᱟᱵᱚᱣᱟᱜ ᱥᱚᱢᱟᱡᱽ ᱠᱚ ᱩᱨᱩᱢ ᱢᱟ ᱟᱨ ᱟᱵᱚ ᱟᱱᱛᱚᱨᱡᱟᱛᱤᱭᱚ ᱵᱤᱵᱟᱦ, ᱡᱟᱦᱟᱸ ᱫᱚ ᱟᱯᱱᱟᱨ ᱡᱟᱹᱛᱤ ᱥᱟᱶᱛᱟ ᱨᱮ ᱤᱠᱟᱹ ᱠᱟᱛᱮ ᱮᱴᱟᱜ ᱡᱟᱹᱛᱤ ᱨᱮ ᱟᱞᱚ ᱠᱚ ᱡᱟᱶᱟᱭᱚᱜ ᱢᱟ᱾ ᱚᱱᱟ ᱠᱷᱟᱹᱛᱤᱨ ᱛᱮ ᱱᱚᱣᱟ ᱵᱷᱤᱰᱤᱭᱳ ᱡᱟᱹᱥᱛᱤ ᱠᱷᱚᱱ ᱡᱟᱹᱥᱛᱤ ᱥᱮᱭᱟᱨ ᱟᱠᱚ ᱛᱟᱵᱚᱱ ᱯᱮ ᱟᱨ ᱟᱯᱮᱭᱟᱜ ᱪᱮᱫ ᱫᱤᱥ ᱦᱩᱫᱤᱥ ᱢᱮᱱᱟᱜᱼᱟ, ᱠᱚᱢᱮᱱᱴ ᱵᱚᱠᱥ ᱨᱮ ᱚᱞ ᱠᱟᱛᱮ ᱵᱟᱲᱟᱭ ᱦᱚᱪᱚᱧ ᱯᱮ᱾ ᱢᱟ ᱮᱱᱠᱷᱟᱡ ᱥᱟᱱᱟᱢ ᱠᱚᱜᱮ ᱡᱚᱦᱟᱨ᱾